जो कि तहरीर जो तख्लीकार है रशीद समेजो गोठ डूड़ी समेजा। ऐं हा जाने तुंहिंजे विछड़ी वञण खां पोइ हाल असांखे बेहाल बणाए, माज़ी जो उन उॾामंदड़ मिटीअ में कंहिं विछोड़े जे वलर वर चाढ़े विखरी वियल वजूद जियां विखेरे छॾियो आहे। ऐं हुन ॾींहंनि खां रूह यादगीरनि जे लोड में लड़ंदो रहे थो। जॾहिं तूं आङरनि जे इशारनि सां चार लफ़्ज़ चई अखड़नि जे पुसल परदनि वारे अधु पूरियल दरिया मां घूरे आख़िरी भेरो मूना ॾिठो हो, पंहिंजे आङरनि में पातल ॿरंदड़ छलनि खे कंहिं चंग जहिड़ो चैन रसाईंदड़ आवाज़ खे पैदा कंदड़ थांव ते फेरे ॿ टे ॿोल चई विछड़ी वियो हुई। ऐं मूं वीराने वारे यादूं पोइ आऊं पंहिंजा सपना पाण पीअंदो समूरियूं हसरतूं हथनि मां हारे अची अकेलाई जे अज़ाब भोगण लॻो हुअसि। ऐं मन जे शहर में दर्दनि जा देरा बेचैनी जूं बाज़ारूं जुड़ी वियूं हुयूं। उन ॾींहं खां वठी अॼु ॾींहं ताईं कंहिं बि चाहत जे चिटकियुनि ते प्यार जूं पटियूं ॾेई, सिक जा सॻा वेड़े प्रीत जे पुड़ ते सुकून जे सुईअ सां सुखनि जा सेबा ॾेई सेड़ियल रात जी रलीअ ते चंद घड़ियूं घारण लाइ अॼु बि साह सहकंदो रहे थो। ऐं रूह माज़ी जे माथारनि ते उॾामंदड़ यादगिरियुनि जा धूड़ फुलोरण सुखनि जा सभाका ॻोल्हींदो रहे थो। अॼु बि जॾहिं दिलि जे वीरान दीवार ते माज़ी जूं कहाणियूं ककर काहूं करे वसण लॻंदा आहिनि त मूंखे तुंहिंजे मोर जे टोकनि जहिड़ा ॾिनल टहक वेतर वलोरे छॾींदा आहिनि। वक़्त जे वाचूड़नि में विखिरियल ई विजूद अॼु बि तोॾां मयारनि जा मोर उॾारे थो। पर तूं अलाए छो असां खां सिक जे छिक जा छेड़ा छणी पाण खे अलाए किथे असांजे अखड़नि खां अलोब करे छॾियो आहे। पर आऊं अॼु बि दिलि खे धुतारे तुंहिंजे अचण जूं आथतूं ऐं दिलासा ॾींदो रहां थो। सिर्फ़ु तुंहिंजूं यादूं खणी हयाती बसर करियां थो, तोखे सारियां थो, तड़पां थो ऐं लुछां थो। हिननि सिटनि सां त असां खां जुदायूं चङियूं कोन चइबियूं, असां खां जुदायूं चङियूं कोन चइबियूं, यकियूं वल विदायूं चङियूं कोन चइबियूं, यकियूं वल